क्यांगो है बर्तन और भांडा और घर आळो काम ले बैठ्यो। कितो तो मैं होशियार हो, कितो मेरे में दिमाग हो। सोच्यो कोई वैज्ञानिक बणस्यां, साइंटिस्ट बणस्यां, कीं न कीं आविष्कार करस्यां। जको बर्तन कियां मांजे वो सीखण लाग रह्यो हूँ। दिनकाळी रोटी बणा ल्यां तो आथण आळी की चिंता, आथण बणा ल्यां तो दिनकाळी की चिंता। रोटी बणाओ, बर्तन मांजो, झाड़ू और पोछो और जिंदगी आमें जा रही है। के हो जा जे कोई आपकी छोरी दे द्या तो, देई है नी सगळा ने। मेरी किस्मत के इसी माड़ी। घर को काम सो बा कर लेती, बाद में दिखाळतो। वो तो चंद्रयान 2 बणायो है, चंद्रयान 3 मैं ही बणातो, मेरो ही नाम आतो। काका कुमाणसी ने बणाया चंद्रयान। बीं में घणी चीजां ऐसी जोड़णी दिमाग में ही मेरे। अमेरिका आळा लाइन लगाए खड़ा रहता। कई ऐसा आदमी अमेरिका में होणा चाहिए। मोदी जी ने कह के ब्याह तो कराओ, क्यूं और बणावां? चंद्र ताईं पूग्या हो, मंगळ ताईं जावां। एक वैज्ञानिक है जको बर्तन मांजण लाग रह्यो है। ये गोटियां दिन घणी पड़ी। और क्या सुभाष? बढ़िया काका। लाग रह्या काम में? काम लाग रह्या। अच्छा। काम तो काका करणो ही पड़े। अच्छा, तू के के काम कर ले, मने बताई। काका, काम तो सगळो ही कर लिया करां, एसी को न, फ्रिज को न, वॉशिंग मशीन को, घरां की फिटिंग, आसे पासे बीकानेर में काम तो आपणो घणो ही चाले। काम तो तकड़ो ही करे। आरो उरो सो कीं ठीक कर दे, कूलर कालर सो कीं बढ़िया ही है। तो देखो भाई, बीकानेर या बीकानेर के आसे पासे जके ने भी आपरे घरे बिजली को काम कराणो हुवे, चाहे बा एसी फिटिंग करणी हो, एसी सर्विसिंग करणी हो, पंखा ठीक करणा हो या पंखा की मोटर बांधणी हो, कूलर को काम हो, आरओ को काम हो, या पूरे घर के मांई बिजली फिटिंग करणी हुई, पूरी कॉलोनी में बिजली फिटिंग करणी हुई, सो क्यांगा ठेका ले हो, काम घणा ही बड़ा बड़ा करे सुभाष। और इंगा मोबाइल नंबर जका है नी, बे हेठ स्क्रीन पे चालण लाग रह्या है, बे नोट कर ल्यो। खाली एक फोन ही घुमाणो है, बंदो आपको औजार उजूर लेके तैयार हो जासी। अरे म्हे तो कोनी करां, आं तो कठी काम कराओ, आं तो बुला लिया करो। ठीक है सुभाष, मैं ही करी सकणाई। और दुकान भी अठे आपणे शिवबाड़ी में, सरकारी स्कूल है कने, धवल इलेक्ट्रिकल्स। अठे आसो बता ही देसी लोग, कोई सामान खराब हो जाणा लेके अठे आ जाया करो। कीं थे ही करिया करो। अरे दिमाग मेरो ही घणो चाले सुभाष, मैं घणो ही काम कर ल्यूं। मेरो तो दिमाग इतो चाले है कि मैं बैठ्यो बैठ्यो बिजली बणा द्यूं, बिना कीं एक्स्ट्रा पावर लागे बिजली बणा द्यूं, खाली पाणी की। कीं कोनी पुरणो पड़े, खाली पाणी घालो, लोटिया जसाओ, इयां बिजली बणा द्यूं। दिमाग घणो ही चाले। तो जण बणा दो बिजली। अरे के सिर बणा द्यूं, रोटी बणाण की फुर्सत कोनी। रोटी बणाऊं जणा झाड़ू पोछो दिखे, झाड़ू पोछो कर ल्यूं ना, फेर कपड़ा दिखे, फेर आथण आळी रोटी पाछी दिखे। अर रोटियां में अर झाड़ू पोछा में मेरी तो जिंदगी गई, नी तो मेरो दिमाग घणो ही चाले, के ठा के के बणा द्यूं। तो काका ब्याह कर लो। अरे तो ब्याह की सागे कर ल्यूं, ब्याह में दो जणा चाहिए, एक छोरी और चाहिए सागे, बा कठियां ल्याऊं? छोरी देख लो गांव में। कठे देख ल्याऊं? अठे कुलसर केर गांव है काका, बठी उड़ जो, कोई न कोई मिल ही जासी। आज तो सगाई करके ही आसूं। ठीक है काका। अरे ओ चिंतरियो सो सागे। इनको मैं चलूं। बढ़िया है, बढ़िया है। आदमी तो दो तीन चाहिए सागे। तू के के कर रहे है? एक करे नी म्हारे उस्ताद जी, सो कर लूं मैं। अच्छा, बढ़िया है, करणो चीज है। ठीक है ना, आज मैं जाके आसूं, आज सगाई करके आसूं। राम राम भाई जी। राम राम, राम राम, आओ बैठो। काको रह्या नी, किका काको? काको बड्डी बड्डी फेंका, बिजली बणा दूं, रियां बणा दूं, यार बियार। अब किन गया? के रिश्तो करण जाऊंगे, के आज सगाई कर या। सगाई करण ने गए? कोई टाट बकरी थोड़ी लाणी है कोई, ये लिया सी। इयां सगाई हुवे, होगी सगाई काके की तो। अच्छा, वो मकान है। पितराम जी, वो मकान हो जाएगा। अच्छा, अच्छा, अच्छा। जान आसणा है, आंकड़ा उकड़ा तो कटाणा पड़सी। और आखड़ी बोली लागसी, जान आसी कटकर। साफ कराणा पड़सी। सासरो तो मैं तो यां उजाड़ में से है, पण चलो, छोरी है जणा आपणे, सास है तो कणा ही जणा आणो है, वो ही लाग्यो। अच्छा, मेन गेट आ है, बाहर रुका ये ठुसी, पहले देख लिया, अठे बाहर रुका उसी बठे खड़ो रहणो उसी के। आगे उसी। आगे रंग रंग कराणो पड़सी। ब्याह खर्चो तो करणो ही पड़सी। अच्छा। हम तो जीप और है। दहेज में दे लाखी। किसो मॉडल है कठा? उड़ तो नयो ही है। वायरिंग वूयरिंग वा चेंज करा देला। गेर सागले घाल के देसी। आपां तो रेस देणी है। खैर, जो भी मॉडल है, आपां तो पुराणा मॉडल हाँ, वो मिल जाए तो घणी कोनी के। छोरी के सागे जीप तो दे ही सी। चलो, फाइनली कर जाणा इस तो। कुण आ गया घरे? हाँ, बोलो, कियां मुंह उठा रहे हो? अरे बा, चिमा कठे है? अच्छा, जीजी के? अच्छा, जीजी। साली और है। हाँ, मम्मी कठे है? मम्मी मांय है, बुला लूं। मम्मी, मम्मी, बारे कोई आए है, आदमी सो लागे, जिनावर सो लागे। हैं? आपे मुळके और मोटरसाइकिल कानी देखे। कुण आयो है? तू देख रा। राम राम जी। की आया? थारे लड़की बताई? हाँ, लड़की तो है नी। अच्छा, अच्छा, हाँ, अभी रिश्ते खातिर बात करण आयो। आ जाओ, मांय बैठा। चलो, चलो। तो मैं तो आयो जी, लड़की देखणी आयो। देखो सा, लड़की म्हारी है बड़ी थोड़ी उम्र में, घर की जिम्मेदारी थोड़ी ज्यादा आई, जणा मैं ब्याह कर्यो कोनी। देखो जी, इयां है कि भगवान ए विधान आपे लिख के भेजे, जोड़ी ऊपर बण जावे तो लड़को भी बड़ो ही है। भगवान ही बोल के राख राख्या के लड़को लड़की एक जोड़ का ही हुए। लड़को ही बड़ो है के? हाँ, तो लड़को बड़ो ही है। लड़के की फोटो दिखाओ तो मने। लड़को और ही हो, थारे सामने बैठ्यो, वही है लड़को। थे लड़को? तो म्हारे साई ना हो। अरे तो अब थाने कठे ले जाऊं बताओ, थाने ले जाऊं तो घर रुळे नी। तो रहण दियो, आपणी लड़की की बात करो। मैं तो बताऊं, मैं थारे सागे क्यों करूं? अच्छा, कण बताई थाने लड़की? म्हाने तो आज तो छोरी देख ही जाणी है। राम राम सा, होशियार हो गए। ठीक है, छोरी तो आई खड़ी है नी, इन्हें पूछां ने खड़ी। राम राम जी। हाँ, राम राम जी, राम राम। वही गांव है के थारो? हाँ, म्हारो वही गांव है। ब्याह हो गयो के थारो? ना, म्हारो ब्याह कोनी हो। अच्छा, अच्छा, मेरो ही को हो। तो मैं कांई करूँ? अरे, मैं आज ई गांव में आयोड़ो हूँ, छोरी देखण ने। अच्छा, किंग है? किंग है के, लादे बिंग ही। हाँ, घराला मेरे खातर ही छोरो तो देखे। अच्छा, थारे खातर देखेंगे छोरो। हाँ तो, बियां तो मैं छोरो हूँ ही। थारे पिताजी को के नाम है? पितराम जी। पितराम जी। कठे से है घर? घर बोरियो आगे कूंट में, जंगल सूं आया बने। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक। तो थे घरे आ जाया, माँ ऊं बात कर लिया, मैं जाऊं। हाँ, ठीक है, जाओ। थारी छोरी बतायो, जणा आ गयो। अच्छा, या बात है। चिमली। हाँ, माँ। हाँ, एक बार मायने आ बेटा। हैं? थे तो लारे लारे आ गया, सूंघता सूंघता। तो लारे लारे आवो, आगे आगे मैं के घर जाणे हो। मैं तो लारे लारे आयो और फिर तो आगे निकल गया, मैं तो पूछतो पूछतो और आयो। अच्छा, पूछता पूछता आ गया। तो मने तो पसंद हो, मैं तो कह दिया, अब थे देख लियो। तने छोरो पसंद है के? छोरो पसंद कोनी, मने तो ये पसंद है। हैं? तो देखो सा, छोरी पसंद है मने तो। म्हाने तो परणाणी है छोरी, ठीक है, बीने पसंद आ गयो तो। और म्हारे घरे कोई काम कोनी, कीं काम कोनी, बस रोटी बनाणी, कपड़ा धोणा, घर को काम है जो है, बींगे अलावा कीं काम कोनी। सोनू, पाणी लाई बेटा। ए कौन है जीजी? थारा जीजो जी है। ए जीजा जी या फूफा जी? फूफो जी कोनी, जीजो जी है। लागे फूफा जी से। पागल है, ब्याह होया बस थारे जीजो जी हुजे। साली तो अभी मजाक करण लाग गई। इसा मजाक को पसंद नहीं मने। हाँ, छोटी साली है नी। ठीक है, फिर सुकून लेगे आज शामे। मेरे तो देखो आगे लारे तो कुणी है कोनी, मैं ही हूँ। यार भायला है जका बे सागे आज ही ना मैं फाइनल करके उठ जा। ठीक है, मैं चालूँ फिर, मैं चालूँ। जियां मने बताओ अभी और ने ना बताया कर। ठीक है, थारा नंबर दे दो, जको कणे बात कर लियां। मेरा नंबर 94144444, वो करो। चलो ठीक है, मेरा नंबर है, जिको सेव कर लिया, रक्षित। ठीक है साहब। हाँ, हाँ, ठीक है तो। हाँ, जवाब हाथों हाथ दे दिया कर मेरे। कियां काका, राम राम है। राम राम, राम राम। कियां विनोदा? ठीक है काका। काका, आज तो यां मोरियो मेह ने देख के नाचे जियां थारो मन नाच रियो, के बात है काका? अरे बात के है? की बात कोनी, यां ही। करणो ही पड़सी। घणा दिन एकला रह गया विनोदा। अब आज काकी को जुगाड़ करी आया। हाँ, करिए काका। करी आया। तू खास है ना बताऊं, और कीं तो बताऊं कोनी, हो दे। काका खास हूँ नी तो खास ही रहस्यूं। कर लियो नी काका, तो ब्याह के मायने जित्तो भी काम है, कार्ड हूँ लगा के टेंट को न, खाणे को न, पीणे को न, जित्तो भी टेंट कठे लागेगो और किन किन कहणो है और कुण जान में जसी, सगळा ही लिस्ट बणा के मैं दे लो, 100 काम कर देस्यूं थारो। तने संभाल दो और भी रहे। हाँ तो काका, भाज भाज के काम करस्यूं, काकी तो आण लाग रही है घरे। ठीक है, तो तने सो कीं देखणो है, सगळा नाम नोट कर ले, किन किन बुलाणो है, जान किन किन ले जाणा है। लिस्ट बणा लेस्यूं काका। हाँ, तेरा ले डब्बा है, बाने कह दी, मेरा ले डब्बा है, बाने कह दी, तेरे को छाना थोड़ी है। छाना तो कोनी नी। और वो कुंकू पत्री में जलूल जलूल लाना, वो तेरो लिख दे। टेंशन ना लियो काका, कार्ड वालो काम एक नंबर कर देस्यूं। बस। और अपने पंडित जी ने भी तुकने ने कह दी। हाँ, पंडित जी ने कह देस्यूं काका। मुहूर्त निकाल दिया। अरे अब सगाई फाइनल करन जासा नी, तू सागे चाली। चालस्यूं काका। ब्याह कद को है? अरे फाइनल कठे हुई है तू? फाइनल करन जास्यां। अबार तो बातां चाले खाली। बातां चाले जणा काका हो जीसी फाइनल। हाँ। तो काका, सगाई करी कठे? अरे वो है नी, अठे वो खुड़सर है। खुड़सर? बताई ना किनी। है, अपन कोनी बताऊं। गाँव की है, मित्राम की लड़की है। चलो, जाणा बाद में फिर मैं जिंदगी में आगे कीं करूं। सही है काका। बर्तन झाड़ू पोछा में रहसूं मैं। ठीक है तो काका, चालूं मैं। हाँ। और तू आतो रहे, काम तेरी संभाल कर लो। आओ काका, आज ही। हाँ। कुण गई, कीं जवाब ही कोनी आयो। अरे, आयो कोनी। अरे किसना। हाँ? मार्केट में एक नई खबर आई है, सुणी के तैं? के खबर है? काके कुमाणसी को रिश्तो हो गयो, थोड़े से दिनां मांयने ब्याह और हो जीसी यार। बढ़िया यार, जान चालस्यां आपां। जायड़ी है बरात, अण कित्ता का रिश्ता तुड़ाया? हाँ तो बात ही सही है यार। ओ रिश्तो तुड़ाणो है आपां ने। तने गाँव गूँ ठा है के चाल पछे? अरे गाँव गूँ मने सगळो ठा है। चाल। अरे के जीभ ने उठा उठा पटके, के सौळ बोल जी, बठे इयां ना बोली ना। अरे चालां, ओ रिश्तो होण कोनी देणो, मैं थोड़ो सो घरे न्हाई आऊं। चाल पछे। पर चाल। न्हाई आ। ओई घरे। अरे घर आळो घरे हो के? हाँ, घरे ही हाँ। राम राम। हाँ, बोलो। म्हे तो आया बठे कुमाणसी जी के गाँव। अच्छा, के समाचार लायो? समाचार तो कीं है, थारे छोरी ज्यादा ही बोझ हो री है के? बोझ की है? मैं सुणी थे सगाई कर दीनी बांगे सागे। छोरी उम्र में बड़ी ही थोड़ी। तो बड़ी होगी जणा कुएं में फेंकण है के? क्यों? वाह ओ वाह, बांगे बारे में पूछो के किनी, कियां है बे अर कियां नी? मैं कठे पूछा। बांगे के है, बांगे कोई आगे न कोई लेरे, के है वो? गांव में बिंगी कुत्ते जित्ती तो पूंछ कोनी, अर छोरी मरेली थारी भूख। और इयां के? पहली दो बरियां ब्याह हो गयो बिंगो, बे छोरियां छोड़ जाती रही। मने तो बेरो ही कोनी हो। देखो, मैं तो इयां सोच्यो कि किंगी छोरी की क्यों जिंदगी बर्बाद हुओ, जणा थाने समझाण ने आया। मैं ओ रिश्तो करां कोनी, मैं कुओ में ही नाख दां म्हारी छोरी। तो ठीक है, चालां सा, और बाकी थाने बात बताई दीनी, कीं आणी जाणी कोनी है नी। चोखो रियो, या बात थे मने बता दी। ठीक है, जठते ही हुए नी, बठते ही ना ही कर दिया। ना हो, ऐसो रिश्तो करया करे के मैं तो ना ही कर देस्यां। हेलो। हेलो। सुणो, थारे गांव दो छोरा आया, एक पतलो और एक दांतलो। अच्छा। मम्मी ने भाटा भिड़ाए गया। मम्मी लाल ताती हो री है के छोरी ने कुआ में नेक दूं, लेकिन थारे सागे ब्याह कोनी कराऊं। अच्छा। थारे बारे में बहुत घणो उल्टो पुल्टो बोल के गया बे। थे नी आज के बाद मने फोन ना करिया। ठीक है। ठीक है तो। बी विनोदिया ने किसने ने मेरी मौत खाई है। काका जान को मैं देख लेस्यूं और कुंकू पत्री को मैं देख लेस्यूं। आ दुनिया कोनी काम की। आपको बणगे से पीठ के पीछे छुरो घोंपे, मीठा बोल के गळो काटे, इसा इसा लोग हैं। कोई नी, सीख तो मिली, बदलो लियो है। कियां काका? ठीक है। काका, मैं सुणी सगाई टूट गई। तैं तो सुण ली के? सुणी तो ही काका। नेटवर्क बड़ो तकड़ो है तेरो तो। तो अब के करस्यो काका? अब गाणे को एल्बम काढस्यूं। गाणो लिख लियो है काका? थोड़ी सी राग और बोल सुणाओ दाणी। बोल और राग सुणाऊंगी। प्यार में घोचो करण आळा रे तनै हाऊ खाजे। प्यार में डोको करणे आळा रे तनै हाऊ खाजे। तू लींड सूझे काळो, तू लींड सूझे काळो और तू बबके बांसे। प्यार में गोचो करणे आळा रे तनै हाऊ खाजे। ठीक है काका, मैं चालूं। अरे सुण जा, पूरो सुण जा, और कड़ी आगे।